25 मई को हम पे तशद्दुद किया गया। मुझे पुलिस ने बताया जनाब हम पर न्यूट्रल का प्रेशर था कि इनको फेंटा लगाओ। इमरान खान साहब ने यह कहा आज अपने पिंडी के जलसे में। इसके अलावा और भी बहुत सारी बातें उन्होंने की। बड़ी इंपॉर्टेंट इंफॉर्मेशन है, वो आपके साथ शेयर करूंगा। कराची में तमाम जमातों का इत्तेहाद, पीडीएम का इत्तेहाद पीटीआई से बुरे तरीके से शिकस्त खा गया। उस हवाले से भी आपको बताऊंगा। खान साहब की आज तकरीर यूट्यूब के ऊपर कौम ने देखी, लेकिन यूट्यूब की सर्विस में भी खलल डालने की कोशिश की गई। बैनुल-अक़वामी सतह के ऊपर उस चीज को एक्नॉलेज किया गया कि किस तरह यूट्यूब की सर्विस को रोकने की कोशिश की गई, वो भी आपको बताऊंगा। उसके अलावा कुछ और इंपॉर्टेंट खबरें हैं बशमूल इसके कि खान साहब के ऊपर दहशत गर्दी का मुकदमा कर दिया गया है, उनकी गिरफ्तारी की बातें हो रही हैं, वो डिटेल्स भी आपके साथ शेयर करूंगा। अस्सलाम वालेकुम, उम्मीद है कि आप सब लोग खैरियत से होंगे। आज की इस वीडियो के अंदर जो खबरें मैंने आपके साथ शेयर की उस हवाले से तफसीलात बताऊंगा। खान साहब ने आज पिंडी में जलसा किया और उस जलसे में उन्होंने बहुत सारी बातें की। गुज़िश्ता रोज जो मैंने वीडियो बनाई थी और आपके साथ शेयर की थी, उसमें मैंने अर्ज की थी, अभी जाके आप देख लें, मेरे चैनल पे पड़ी होगी, मैंने अर्ज की थी कि कल के जलसे में खान साहब ने बड़ी सख्त बातें करनी है और हर आने वाले दिन के साथ खान साहब नई से नई बात करेंगे, कौम को बताएंगे कि क्या कुछ होता रहा। बहुत सारे लोगों के नाम आएंगे और माहौल जो मुल्क का है, सियासी माहौल, उसमें मजीद गर्मी पैदा होगी। ये कल ही मैंने आपके साथ शेयर कर दिया था। आज खान साहब ने अपनी वहां पे जो तकरीर की जलसे में, उसमें उन्होंने बहुत सारी बातें की, न्यूट्रल्स के हवाले से भी की। दोबारा न्यूट्रल से सवाल किया कि भाई आप न्यूट्रल हो या नहीं, हमें ये तो बताओ। इसलिए कि खान साहब का ये कहना था कि 25 मई को जो हमें तशद्दुद का निशाना बनाया गया, रेंजर्स को, पुलिस को, सामने नजर आ रहा था कि फैमिलीज हैं, उसके बावजूद हम पे आंसू गैस के शेल बरसाए गए, रबर की गोलियां बरसाई गई। तो बाद में जब मैंने पुलिस से पूछा तो पुलिस ने कहा कि जनाब हम पर न्यूट्रल का प्रेशर था कि इनको फेंटा लगाओ। दूसरा उन्होंने कहा कि चीफ इलेक्शन कमिश्नर और इलेक्शन कमीशन बहुत सारी हरकतें कर रहा है हमारे खिलाफ, फैसले कर रहा है हमारे खिलाफ, लेकिन अंदर से हमें पैगाम आता है कि जनाब हमारे पीछे बूट का प्रेशर है। ठीक है, शहबाज गिल के साथ जो हुआ उसमें भी वो कहते हैं कि आपका नाम लिया जा रहा है कि जनाब उधर से प्रेशर है। तो फिर उन्होंने न्यूट्रल से सवाल किया कि जनाब ये बदनाम आपको कर रहा कौन है? ये हुकूमत हर चीज में, इसके इदारे हर चीज में हमें कहते हैं कि आप करवा रहे हैं। इसके साथ साथ खान साहब ने यह भी कहा कि मुझसे जो लोग मिलने आते हैं मेरे घर में, उनके साथ जो सिक्योरिटी वाले बाहर करते हैं, उनके जूते उतरवाए जाते हैं, बहुत कुछ होता है और ये सब कुछ भी हमें पता है कि न्यूट्रल के प्रेशर पे हो रहा है और इससे मुल्क को नुकसान पहुंच रहा है। उन्होंने ये बात भी की। अच्छा, उसकी तरफ भी मैं आता हूं कि किस तरह मुल्क को नुकसान पहुंच रहा है, उनका क्या कहना था। पहली तो चीज उन्होंने ये की कि तमाम जो बयानात थे ना फौज के हवाले से, मौलाना के और ये और वो भी थोड़े बहुत बयानात वगैरह भी आज उन्होंने चलाए इदारों के हवाले से, इसलिए कि खान साहब के ऊपर दहशत गर्दी का पर्चा भी हो गया अब कि आपने जनाब आईजी को, डीआईजी को और मोहतरमा जज साहिबा को धमकियां दी। तो उसके ऊपर भी मैं आता हूं। खान साहब ने कहा कि पीटीआई को क्रश करने का मंसूबा बनाया गया है, पीटीआई को मुकम्मल तौर पे दबाने का मंसूबा बनाया गया है। इसी तरह आवाजें दबाई जा रही हैं मीडिया के ऊपर और उसके साथ साथ कुछ लोगों को तैनात किया गया है। उन्होंने कहा कि लाहौर में मिस्टर एक्स था, अब इस्लामाबाद में मिस्टर वाई को लाया गया है। अब ये नहीं मुझे पता कि वो किसी IFIA के अफसर की बात कर रहे थे, पुलिस अफसर की बात कर रहे थे, किसी वापडा के अफसर की बात कर रहे थे, मेरे पास इसका कोई नॉलेज नहीं है। लेकिन उन्होंने कहा कि मिस्टर वाई को लाया गया है पीटीआई को क्रश करने के लिए। उन्होंने कहा कि शहबाज गिल को नंगा करके मारा गया क्योंकि हमें पैगाम देना था कि इस तरीके से तुम्हारे साथ सलूक करेंगे, हमें डराने की कोशिश की गई। अच्छा, उसके साथ साथ फिर जो उन्होंने बातें की दीगर, उसमें एक और जो इंपॉर्टेंट चीज थी, उन्होंने कहा कि हमारे खिलाफ तो ये एक्शन हो रहा है, पर या सादिक साहब का उन्होंने बयान चलाया, मौलाना साहब का बयान चलाया कि उनके ऊपर तो कोई एक्शन नहीं हो रहा, उनके ऊपर तो किसी किस्म का वो रद्द अमल नहीं आता जो हमें नजर आता है कि हमारे खिलाफ रद्द अमल हो रहा है, वैसा रद्द अमल वहां पे हमें नजर नहीं आता। अच्छा, ये बात वो क्यों कर रहे हैं? ये बात जनाब वो इसलिए कर रहे हैं कि खान साहब के ऊपर आज दहशतगर्दी का मुकदमा भी हो गया। कल जो उन्होंने बात की तो ये हुकूमत कह रही है कि जनाब इदारों को धमकियां दे दी और अब वो एक मजिस्ट्रेट साहब की मदईयत में वो मुकदमा दर्ज हो गया, उसमें दहशतगर्दी की दफात लगाई है इस बात पे कि उन्होंने कहा कि आईजी डीआईजी साहब आपको नहीं छोड़ेंगे, आप पे केस करेंगे, जज साहिबा के खिलाफ भी कानूनी कार्रवाई करेंगे। इस पे दहशतगर्दी का मुकदमा हो गया। तो इससे आप अंदाजा लगा सकते हैं कि इस वक्त मुल्क के अंदर माहौल क्या है। अच्छा, आने वाले दिनों के अंदर खान साहब के खिलाफ मजहब का जो कार्ड है उसको दोबारा खेला जाएगा, उसको किसी को एक्टिव किया जाएगा, इस तरह की खबरें भी आ रही हैं हमारे पास। अच्छा, उन्होंने ये कहा
کہ مجھے پتا ہے کہ مسٹر ایکس کو کیوں اسلام آباد مسٹر وائی کو، اب یہ مسٹر وائی کون ہے مجھے نہیں پتا، یہ ایکس کا کوئی رشتہ دار ہے، کوئی کزن ہے، کون ہے مجھے نہیں پتا، وہ یہ کہہ رہے ہیں مسٹر وائی کو انہوں نے دوبارہ ذکر کیا کہ مسٹر وائی کو دوبارہ اسلام آباد لایا گیا ہے تاکہ پی ٹی آئی کو کرش کیا جائے۔ انہوں نے کہا کہ ہماری جیسی جو وفاقی جماعت ہے نا جو پورے ملک میں ہے، اگر آپ اس کو کمزور کریں گے تو آپ وفاق کو کمزور کریں گے، ہم ہر جگہ پہ موجود ہیں، ہمیں کمزور کرنے کا مطلب ہے کہ پاکستان کو کمزور کرنا، مضبوط فوج سے ملک نہیں اکٹھا ہوتا۔ انہوں نے مشرقی پاکستان کا ذکر بھی کیا، تو اس وجہ سے انہوں نے کہا کہ جس طرف حالات جا رہے ہیں نا، تو سری لنکا میں تو 2 کروڑ بندہ تھا، یہاں 22 کروڑ بندہ ہے، تو یہاں پہ بھی سری لنکا والی حالت ہونی ہے۔ تو بڑی سخت باتیں کی خان صاحب نے، اور ان باتوں کے حوالے سے گزشتہ روز ہی میں نے آپ کو بتا دیا تھا کہ خان صاحب کا اب ہر آنے والے جلسے کے اندر آپ بہت ساری باتیں سنیں گے، نئی چیزیں آپ کے سامنے آئیں گی۔ انہوں نے کہا کہ جن لوگوں کو آپ سپورٹ کر رہے ہیں ان کو سپورٹ کرنے سے اس ملک کا نہ فائدہ ہوگا نہ ملک کے اندر سیاسی استحکام آئے گا، کیونکہ یہ سارے الزام جو ہیں یہ اداروں کے اوپر یہی لوگ لگاتے ہیں، حکومت میں رہتے ہوئے بھی یہ لوگ آپ کے اوپر الزام لگا رہے ہیں، اور تاثر یہ دیا جا رہا ہے کہ جیسے خدا نہ خواستہ ادارے سب کچھ کر رہے ہیں۔ اچھا، انہوں نے یہ کہا کہ میری اپنی جو حکومتیں ہیں ان سے یہ اپیل ہے کہ جو بلوچستان، سندھ کے کچھ علاقے اور جنوبی پنجاب کے کچھ علاقوں میں سیلاب وغیرہ آیا، وہاں پہ ان کی مدد کی جائے، اور ان کو مدد پہنچانا بہت زیادہ ضروری ہے۔ اس حوالے سے بھی انہوں نے وہاں پہ بات کی جلسے کے اندر۔ اچھا، اور چیزیں جو خان صاحب نے جلسے کے اندر جن کا ذکر کیا، اس میں انہوں نے تحریک عدم اعتماد کے حوالے سے جو بیانات تھے پی ڈی ایم کی قیادت کے کہ فوج کی مدد کے بغیر، اسٹیبلشمنٹ کی مدد کے بغیر یہاں پہ تحریک عدم اعتماد نہیں ہو سکتی، ان کے بھی وہ سارے بیانات انہوں نے چلائے، اور بنیادی طور پہ بتایا کہ یہ دیکھیں کہ یہ کس طرح اداروں کو بدنام کر رہے ہیں۔ اچھا، اب چیف الیکشن کمشنر کے حوالے سے، الیکشن کمیشن کے حوالے سے خان صاحب کا ایک خاص موقف ہے، وہ آپ کو بھی پتا ہے، ہمیں بھی پتا ہے۔ آج انہوں نے کہا کہ ہمیں الیکشن کمیشن کے اندر سے یہ اس طرح کی باتیں آتی ہیں کہ جناب آپ کے خلاف جو بھی ہو رہا ہے ہم کچھ نہیں کر رہے، بوٹ کا پریشر ہے پیچھے سے، تو اس کا بھی انہوں نے ذکر کیا۔ اگلی چیز جو میں آپ کے ساتھ شیئر کرنا چاہتا ہوں وہ تو یہ ہے کہ اگلے جلسے کے اندر اور بھی بڑی باتیں سامنے آئیں گی، اور یہ میں نے آپ کو پچھلے دنوں ہی بتا دیا تھا کہ بہت کچھ کھل کے سامنے آئے گا۔ اینی وے، رد عمل کے طور پہ خان صاحب کے اوپر دہشت گردی کا مقدمہ ہو گیا، جو گزشتہ روز انہوں نے تقریر کی تھی، ان کو گرفتار کیا جا سکتا ہے کسی بھی ٹائم۔ یہ قریبی سورسز بھی بتا رہے ہیں، کیا پتہ انٹرنیٹ سروس بند کر دی جائے اور خان صاحب کو گرفتار کر لیا جائے۔ اس حوالے سے ان کے کچھ جو پارٹی لیڈران وغیرہ ہیں، کوئی وائس نوٹ وغیرہ بھی چل رہے ہیں، مجھے نہیں پتا کہ ابھی وہ صحیح ہے یا نہیں ہے، لیکن ان کے ایک پارٹی لیڈر سے میری بات ہوئی تو میں نے ان سے پوچھا کہ اگر خان صاحب کو گرفتاری ہو جاتی ہے ان کی تو پھر آپ کیا کریں گے؟ انہوں نے کہا کہ ہمارا ورکرز کے لیے یہی پیغام ہے کہ اگر آپ یہ سمجھیں، پاکستانیوں کے لیے ہمارا یہ پیغام ہے، اگر آپ یہ سمجھیں کہ خان صاحب کی گرفتاری ہو رہی ہے تو آپ سب لوگ بنی گالا پہنچ جائیں۔ تو میں نے کہا کہ اس حوالے سے کوئی آپ بتائیں گے؟ انہوں نے کہا جی ہم لائے عمل وغیرہ بھی دیں گے، لیکن ہمارا یہی ہے کہ اگر قوم یہ سمجھے کہ خان صاحب کو پکڑنے کی کوشش کی جا رہی ہے تو آپ سب لوگ پہنچ جائیں بنی گالا۔ اچھا، اب یہ انہوں نے کیوں کہا کہ انٹرنیٹ سروس بند ہو جائے؟ اس لیے کہ خان صاحب نے آج یوٹیوب کے اوپر تقریر اپنی نشر کی، ایک طرح سے 500 سے زیادہ یوٹیوب چینلز اور فیس بک پیجز نے وہ دکھائی، اور وہ چینل جن کو بہت کم لوگ دیکھتے تھے ان کو بھی ہزاروں لوگ دیکھ رہے تھے، اور بڑے پیمانے کے اوپر یوٹیوب پہ جو ہے نا آج ٹریفک ہمیں نظر آئی۔ لیکن اس دوران ہوا کیا؟ اس دوران اطلاعات اس طرح آئی کہ یوٹیوب کی جو سروس ہے وہ مختلف جگہوں پہ محدود کر دی گئی۔ اس حوالے سے پنجاب کے جو آئی ٹی منسٹر ہیں ڈاکٹر ارسلان خالد صاحب، انہوں نے بھی اس کے اوپر تنقید کی۔ انہوں نے کہا کہ یہ آئی ٹی سیکٹر کے ساتھ آپ کیا کر رہے ہیں اس حکومت میں، مطلب کیا چل رہا ہے، جو چیزیں چل رہی ہیں اس کو بھی آپ اس طرح تباہ کر رہے ہیں۔ اچھا، اب یہ تو ایک ان کا تعلق اس سے ہے، پاکستان تحریک انصاف سے، تو ہو سکتا ہے کہ یہ ان کا موقف ہو، لیکن ایک اور ادارہ ہے جناب، اس ادارے کے مطابق بھی، اور اس ادارے کا نام ہے نیٹ بلاکس، وہ دنیا بھر میں جہاں پہ بھی انٹرنیٹ کی سروس کو بلاک کیا جاتا ہے، ویسے اکثر یہ اس طرح کے ممالک میں ہوتا ہے جس طرح انڈیا میں ہم دیکھتے تھے کہ مقبوضہ کشمیر میں نیٹ کی سروس بلاک کر دی جاتی ہے تاکہ سچ وہاں سے نہ نکلے۔ تو اسی قسم کی صورتحال اس وقت پاکستان کے اندر ہے جناب، کہ وہاں پہ وہ یہ کہہ رہے ہیں کہ نیٹ بلاک ہوا ہے۔ انہوں نے کہا کہ یہ ہم کنفرم کرتے ہیں، اس ادارے نے اپنے سرٹیفائیڈ آفیشیل ٹویٹر اکاؤنٹ سے، برطانیہ کا یہ ادارہ ہے، آپ ان کی ویب سائٹ پہ جا کے ان کی ڈیٹیلز وغیرہ پڑھ بھی سکتے ہیں کہ وہ کیا کام کرتے ہیں۔ انہوں نے کہا کہ یہ کنفرم ہم کرتے ہیں، جو میٹرکس ہیں ان کی جو رپورٹس ہیں ان سے یہ پتہ چلتا ہے کہ یوٹیوب کے اوپر ڈسرپشن ہوئی ہے پاکستان میں ملٹیپل انٹرنیٹ پرووائڈرز، ٹھیک ہے کہ نہیں، جو ملٹیپل انٹرنیٹ پرووائڈرز ہیں ان کے
सर्विस में यूट्यूब के ऊपर इंटरफेरेंस हुई है, वहां पे डिसरप्शन हुई है। द इंसिडेंट कम्स एज फॉर, उन्होंने कहा कि ये उस वक्त हुआ जब साबिक वजीर आजम इमरान खान साहब लाइव स्ट्रीम कर रहे थे प्लेटफॉर्म के ऊपर, डिस्पाइट ए बैन बाय मीडिया रेगुलेटरी अथॉरिटी। ठीक है, उन्होंने कहा कि जो पैमरा का बैन था उसके बाद वो यूट्यूब के ऊपर कर रहे थे और उसमें फिर हमने देखा कि यूट्यूब में खलल डाला गया। अच्छा, पहले तो जो पैमरा वगैरह ने जो बैन लगाया, हुकूमत ने जो बैन लगाया, ये लोग अभी भी रहते हैं 90 और की दहाई में, ये फंसे हुए हैं पीटीवी में और 2 कॉलम की खबर में। आज खान साहब की तकरीर जितने लोगों ने देखी है, शायद ही पिछली तकरीरें इतने लोगों ने देखी हो। ये टिकटॉक का दौर है, इसमें आप किसी की इंफॉर्मेशन नहीं छुपा सकते। यूट्यूब पे अगर आपने अभी भी डिसरप्शन कर दी है ना, अगले 10 दिन तक ये वीडियोस चलती रहेंगी, तो वो ज्यादा ही लोग देखेंगे। और टिकटॉक के ऊपर इसकी छोटी छोटी क्लिप्स, वो जो कह रहे थे इसके कहने पे फैंटा लगाया, उसने ये किया, मिस्टर वाई ये कर दिया, ये सारे क्लिप्स जो है ना आप देखेंगे कि थोड़ी देर में इसका तूफान आपको टिकटॉक के ऊपर नजर आएगा। तो इन्फॉर्मेशन इस तरह आजकल के दौर में नहीं रुक सकती। श्रीलंका नहीं बनाना मुल्क को खान साहब के मुताबिक, तो फिर आपको इलेक्शंस की तरफ जाना पड़ेगा। कराची में सारी जमातों ने जनाब मिल के इलेक्शन लड़ा, सारी जमातों ने मिल के इलेक्शन लड़ा और खान साहब ने उनको शिकस्त दी कराची के अंदर, तमाम जमातों ने। इससे आप अंदाजा लगा सकते हैं कि इस वक्त खान साहब की पॉपुलैरिटी और पीटीआई की पॉपुलैरिटी किस जगह पे है। तो ये कुछ खबरें थी जनाब, जिनके हवाले से थोड़ी सी इंफॉर्मेशन मैंने आपके साथ शेयर की। बाकी और भी बहुत सारी खबरें हैं, आने वाले दिनों में कोशिश होगी कि वो भी आपके साथ शेयर की जाए। लेकिन एक खबर आपको देने जा रहा हूं, आने वाले दिनों में मजहब कार्ड को दोबारा खान साहब के खिलाफ इस्तेमाल करने के लिए कुछ कुव्वतों को एक्टिवेट किया जा सकता है। देखते हैं ऐसा होता है या नहीं होता। लेकिन फिलहाल ये सारे कार्ड्स की जो सिचुएशन है वो आपको कराची के NA 245 का जो इलेक्शन है उससे वो सिचुएशन बिल्कुल वाजे हो जाती है कि ये सारे कार्ड जो हैं खान साहब ने दोबारा उनको जो है ना गोल करके शॉपिंग बैग के अंदर डाल के उनको वापस पकड़ा दिए कि जनाब ये कार्ड्स तो काम नहीं आए, जाए नए लेके आए। तो वो अगली तरफ से, वो अपनी तरफ से अगले भी कोशिश करते रहेंगे। आज जिस तरह दहशतगर्दी का पर्चा कर दिया खान साहब के ऊपर, इस हवाले से एक लॉयर से मेरी बात हो रही थी, उन्होंने कहा कि ये सुप्रीम कोर्ट के फैसले की खिलाफ वर्जी है। सुप्रीम कोर्ट कह चुकी है कि इस तरीके से दहशतगर्दी का पर्चा आप किसी के ऊपर नहीं कर सकते। उन्होंने पूरा मुझे उसका फैसले का वो जो है सुप्रीम कोर्ट का, जिसमें उन्होंने बताया कि ऐसा हो तो तब ही हो सकता है, अगर ऐसा ना हो तो तब उस सूरत में आप दहशतगर्दी का मुकदमा दर्ज नहीं कर सकते। उन्होंने कहा कि जब तक आप ये ना करें कि जो जुर्म किया गया है या मुबैना जुर्म किया गया है वो इस डिजाइन या इस पर्पस से किया गया हो कि जिसका मकसद जो है वो दहशतगर्दी फैलाना वगैरह हो, तब तक ये नहीं हो सकता। पर एनीवे मुकदमा कर लिया गया है उनके ऊपर दर्ज। आप अगला जो जलसा है उसके लिए आप सीट बेल्ट से अपनी बांध लें, बहुत सारी मजीद चीजें भी सामने आएंगी और मुल्क का जो सियासी माहौल है उसका पारा और ऊपर जाएगा। उम्मीद है कि ये वीडियो आपको पसंद आई होगी। बहुत जल्दी आपसे दोबारा मुलाकात होगी। बहुत बहुत शुक्रिया। थैंक यू सो मच।